आकाशवाणी। खबरां जगमोहन शर्मा कोला। पैह्ले इस बेल्ले दियां खास-खास खबरां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे विरोधी धड़ें गी गरीबें दी भुक्ख दी फिकर नेईं, उनेंगी ते सत्ता च औने दी भुक्ख पेदी ऐ। ओह् इसलै सदन च अपनी सरकार खलाफ आंदे गेदे अविश्वास प्रस्ताव उप्पर होई दी चर्चा दा परता देआ करदे न। भारतीय रिजर्व बैंक ने उप्परोतली त्री बारी मुक्ख दरें च कोई बदलाव नेईं कीता ऐ। भारतीय रिजर्व बैंक ने यूपीआई पर गल्लबात दे राएं पैहे दे लैन-देन दी सुविधा शुरू करने दी पेशकश कीती ऐ। एह् प्रणाली उपभोक्ताएं गी आर्टिफिशियल इंटेलिजेंस पर आधारित गल्लबात दे राएं लैन-देन दी सुविधा देग। केंद्री सेह्त मंत्री मनसुख मांडविया होरें आखेआ ऐ जे भारत मैडिकल तकनीक ते मैडिकल उपकरणें दा इक बड्डा केंद्र बनने लेई पूरी चाल्ली त्यार ऐ ते एह्दा बजार 2050 तगर 50 बिलियन डालर तगर पुज्जी जाने दी मेद ऐ। ते अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन होरें चीन दी फौजी क्षमताएं गी बधाने आह्ले मुक्ख तकनीकी उद्योगें च अमरीकी रास पूंजी पर रोक लाने दे सरबंधै च इक कार्जकारी आदेश पर दस्तखत करी दित्ते न। हून खबरें दी तफसील। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर इसलै लोकसभा च अपनी सरकार खलाफ आंदे गेदे अविश्वास प्रस्ताव उप्पर पिछले त्र'ऊं दिनें थमां जारी चर्चा दा परता देआ करदे न। अपने परते दी शुरुआत मोदी होरें आखेआ जे पिछले त्र'ऊं दिनें दौरान केईं बड्डे सांसदें अपने विचार रक्खे ते सभनें दे विचार तफसील च मेरे तगर पुज्जे न। उनें आखेआ जे अविश्वास प्रस्ताव बीजेपी ते एनडीए लेई म्हेशां भागला ते शुभ साबत होंदा ऐ। उनें आखेआ जे इसी ओह् ईश्वर दा वरदान मनदे न जे विपक्ष दे मनै च अविश्वास प्रस्ताव आह्नने दा विचार आया ते जिस चाल्ली ते जिनें मुद्दें गी लेइयै विपक्ष ने एह् अविश्वास प्रस्ताव आंदा ऐ, ओह्दे नै तैऽ होई गेआ ऐ जे 2024 दे लोकसभा चुनां च बीजेपी ते एनडीए गी भारत दी जनता पिछले सारे रिकार्ड त्रोड़दे होई बहुमत देग। विपक्ष उप्पर नशाना साधदे होई मोदी होरें आखेआ जे इनें लोकें मुल्खै गी नराशा, मायूसी ते बेबसी दे बगैर किश होर नेईं दित्ता। उनें आखेआ जे किन्नी हासे आह्ली गल्ल ऐ जे जिनें लोकें दे अपने बेही खाते बिगड़े दे न, ओह् साढ़े कोला स्हाब मंगा करदे न। उनें आखेआ जे इब्बी किन्नी र्हानगी आह्ली गल्ल ऐ जे अविश्वास प्रस्ताव उप्पर बोलने आह्लें दी सूची च सदन च विपक्ष दे नेता दा गै नांऽ नेईं ऐ। उनें आखेआ जे विपक्ष दा रौं इक शुतरमुर्ग आह्ला लेखा ऐ। अज्ज सारी दुनिया गी भारत दी तरक्की ते उपलब्धियां दूरा गै लब्भा करदियां न, पर विपक्ष भारत च रौंह्दे होई बी एह् सब किश नेईं दिक्खी सका'रदा, कीजे अविश्वास ते घमंड इंदियें रगें च रची बसी गेदा ऐ। मोदी होरें आखेआ जे केईं ऐसे बिल हे जेह्ड़े ग्राएं, गरीबें, दलितें, पिछड़े आदिवासियें लेई हे, उंदी भलाई बेह्तरी कन्नै जुड़े दे हे, पर विपक्ष गी उंदी कोई चिंता नेईं। उनें आखेआ जे विपक्षी दलें दे रवैये कन्नै एह् साबत होआ ऐ जे उंदे लेई देश कोला बड्डा दल ऐ। गरीबें दी भुक्ख दी उनेंगी कोई चिंता नेईं, उंदे पर ते सत्ता दी भुक्ख सवार ऐ। खबरां लिखे जाने तगर चर्चा जारी ही। एह्दे शा पैह्ले अज्ज लोकसभा च सरकार खलाफ आंदे गेदे अविश्वास प्रस्ताव उप्पर जारी बैह्स दे त्रीये रोज केंद्री खजाना मंत्री निर्मला सीतारमन होरें आखेआ जे 2014 थमां सरकार आसेआ शुरू कीते गेदे असरदार नीतिगत सुधारें दी बदौलत भारत दुनिया भरै च सभनें शा तेजिया कन्नै बरोस करने आह्ली अर्थव्यवस्था बनी गेआ ऐ। उनें आखेआ जे पिछले 9 ब'रें दौरान राई-बाई, रक्षा निर्यात, करसानें गी दुआर कर्जे देने, अन्नदाने दी पैदावार, नलके राएं पानी दे कनैक्शन ते जरनैली शिड़कें दे मामले च क्रांतिकारी बदलाव दिक्खने च आए न। उनें गलाया जे सरकार दे उपाएं दी बदौलत बैंकें च फसे दे दुआर कर्जें दी रकम इक द्हाके च सभनें शा हेठली सतह पर आई गेई ऐ। मंत्री होरें गलाया जे सार्वजनिक क्षेत्र दे बैंकें दा मुनाफा 1 लक्ख करोड़ रपेऽ तगर पुज्जी गेआ ऐ। निर्मला सीतारमन होरें अग्गें आखेआ जे पिछली यूपीए सरकार ने छड़े सुखने दस्सने दा कम्म कीता ते भ्रष्टाचार गी बढ़ावा दित्ता, पर मजूदा सरकार समाज दे हर वर्ग दे सशक्तिकरण च यकीन रखदी ऐ, पर कुसै कन्नै तुष्टीकरण करने च नेईं। उनें मेद प्रकट कीती जे जिस चाल्ली 2014 ते 2019 च यूपीए गी हार दा सामना करना पेआ, 2024 दे चुनाएं च बी भारत दे लोक एनडीए दे कम्में ते फैसलें गी ध्यानै च रखदे होई इक बारी परतियै मुल्खै दी कमान एनडीए दे हत्थै च देई देङन। तोआईं कांग्रेस, जेएमके ते होरनें दूए दलें सदन थमां वाकआउट कीता। अविश्वास प्रस्ताव खलाफ बोलदे होई लोक जनशक्ति पार्टी आर दे सांसद चिराग पासवान होरें आखेआ जे विपक्षी नेताएं अपने भाशणें च छड़ा सरकार गी दोशी करार दित्ता ऐ ते मणिपुर दी स्थिति दे हल बारै कोई गल्ल नेईं कीती। शिवसेना दे राहुल शेवाले होरें अविश्वास प्रस्ताव दे विरोध च अपना पक्ख रक्खेआ। भारतीय जनता पार्टी दी लॉकेट चटर्जी होरें पच्छम बंगाल, राजस्थान ते छत्तीसगढ़ च महिलाएं खलाफ अत्याचार उप्पर नेईं बोलने आस्तै विपक्ष उप्पर सोआल पुट्टेआ। उनें आखेआ जे तृणमूल कांग्रेस ने मणिपुर च तत्थें दी जांच आस्तै इक समिति भेजी ही, पर उनें पंचायती चुनाएं दौरान पच्छम बंगाल च होई दी हिंसा बारै कोई गल्ल नेईं कीती। एआईएमआईएम दे असदुद्दीन ओवैसी होरें अल्पसंख्यक विद्यार्थिएं दे वजीफें दा मुद्दा पुट्टेआ। तृणमूल कांग्रेस दी महुआ मोइत्रा होरें आखेआ जे अविश्वास प्रस्ताव दा मकसद मणिपुर मुद्दे पर सरकार दी कथित चुप्पी गी त्रोड़ना हा। कांग्रेस दे अधीर रंजन चौधरी होरें आखेआ जे कोई बी विपक्षी दल इस अविश्वास प्रस्ताव बारे च नेईं सोचा'रदा ते छड़ा इक मंग करा'रदा ऐ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी संसद च औन ते मणिपुर मुद्दे उप्पर बोलन। उनें ध्रुवीकरण ते सांप्रदायिकता खिलाफ बी गल्ल कीती। सत्ता पक्ष दे सदस्यें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे खिलाफ कीती गेदी उंदी किश टिप्पणियें पर जबरदस्त आपत्ति जताई। बैह्स च दखल दिंदे होई केंद्री मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया होरें लोकें दे कल्याण आस्तै सरकार दे केईं उपाएं पर लोऽ पाई। विपक्षी सदस्यें जिसलै सिंधिया होर बोला'रदे हे, उस्सै दौरान सदन थमां वाकआउट कीता। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। भारतीय रिजर्व बैंक ने उप्परोतली त्रीवरी मुक्ख दरें च कोई बदलाव नेईं कीता ऐ। द'ऊं-द'ऊं म्हीनें परैंत होने आह्ली अपनी मौद्रिक नीति दी घोशणा करदे होई आरबीआई दे गवर्नर शक्तिकांत दास होरें आखेआ जे मौद्रिक नीति समिति ने आम सैह्मति कन्नै रेपो दर 6.5 प्रतिशत, जेह्ड़ी पैह्ले सोआं ऐ, रक्खने दा फैसला कीता ऐ। रेपो रेट ओह् दर ऐ जेह्दे पर आरबीआई कारोबारी बैंकें गी पैहा दोआर दिंदा ऐ। दास होरें आखेआ जे स्थाई जमा सुविधा यानी एसडीएफ पर सूद दी दर 6.25 प्रतिशत ते मार्जिनल स्टैंडिंग सुविधा एमएसएफ पर सूद ते बैंक रेट पर ब्याज दी दर 6.75 प्रतिशत गै रक्खी गेई ऐ। आरबीआई ने उपभोक्ता मूल्य मुद्रास्फीति सीपीआई दा तरमीमी लक्ष्य 5.4 प्रतिशत रक्खेआ ऐ। गवर्नर होरें 2023-24 लेई सकल घरेलू उत्पाद यानी जीडीपी दी बरोस दी दर 6.5 प्रतिशत रौह्ने दी मेद जाह्र कीती ऐ। बैंक दा आखना ऐ जे ओह् दोआर लैने आह्लें गी फ्लोटिंग रेट दे फिक्स दर च बदलाव करने दा विकल्प देने दी बी योजना त्यार करा'रदा ऐ, जेह्दे नै आवास, वाहन ते होर दूए दोआर कर्जे लैने आह्लें गी राहत थ्होग। भारतीय रिजर्व बैंक ने यूपीआई पर गल्लबात दे राएं पैहे दे लैन-देन दी सुविधा शुरू करने दी पेशकश कीती ऐ। एह् प्रणाली उपभोक्ताएं गी आर्टिफिशियल इंटेलिजेंस पर आधारित गल्लबात दे राएं लैन-देन दी सुविधा देग। आरबीआई दे गवर्नर शक्तिकांत दास होरें आखेआ ऐ जे एह् चैनल स्मार्टफोन ते फीचर फोन पर आधारित यूपीआई चैनलें पर उपलब्ध होग। शुरू च एह् सुविधा अंग्रेजी ते हिंदी भाशा च उपलब्ध होग ते मगरा इसी होरनें भारतीय भाशाएं च बी उपलब्ध करोआया जाग। केंद्री बैंक ने यूपीआई लैन-देन च निकट क्षेत्र संचार प्रौद्योगिकी दे इस्तेमाल दी बी पेशकश कीती ऐ ते यूपीआई लाइट लैन-देन दी हद्द गी 200 रपेऽ थमां बधाइयै 500 रपेऽ करी दित्ता ऐ, पर लौह्की डिजिटल लैन-देन दी समग्र सीमा गी 2000 रपेऽ पर गै रक्खेआ ऐ। देशै च तकरीबन 55 लक्ख शनाख्त कीते गेदे रेह्ड़ी-फड़ी आह्लें गी प्रधानमंत्री स्वनिधि योजना तैह्त निजी क्षेत्र दे बैंकें आसेआ 1 लक्ख शा मते लोन दित्ते गे न। लोकसभा दे लिखित परते च केंद्री आवास ते शैह्री मामलें दे मंत्री हरदीप सिंह पुरी होरें आखेआ जे देशै च शनाख्त कीते गेदे रेह्ड़ी-फड़ी आह्लें दी कुल गिनतरी 53,76,000 दे करीब ऐ। उनें आखेआ जे ई-कामर्स प्लेटफार्म उप्पर सड़कें पर रेह्ड़ी-फड़ी लाने आह्लें आस्तै इक मंत्रालय ने स्विगी ते जोमैटी जनेह् प्लेटफार्में गी मंजूरी दित्ती ही ते इनें प्लेटफार्में राएं तकरीबन 9400 सड़कें पर खाने-पीने दी रेह्ड़ी-फड़ी लाने आह्लें गी ई-कामर्स प्लेटफार्म उप्पर दर्ज कीता गेआ ऐ। देशा दे 100 स्मार्ट सिटियें च चला करदे विकास परियोजनाएं च 74 फीसद कम्म सबूरा करी लैता गेदा ऐ ते बाकी दा रौंह्दा कम्म अगले ब'रे जून तोड़ी सबूरा होई जाने दी मेद ऐ। लोकसभा दे इक लिखित परते च आवास ते शैह्री मामलें सरबंधी केंद्री राज्यमंत्री कौशल किशोर होरें आखेआ जे 7978 परियोजनाएं चा 5909 परियोजनाएं दा 74 फीसद कम्म पूरा होई गेदा ऐ। 100 स्मार्ट सिटी आस्तै 73,454 करोड़ रपेऽ रपेऽ जारी कीते गेदे न, जिंदे चा तकरीबन 66 करोड़ रपेऽ दा इस्तेमाल करी लैता गेदा ऐ, जेह्ड़ा जारी कीती गेदी रकम दा तकरीबन 90 फीसद ऐ। उनें आखेआ जे स्मार्ट सिटी मिशन गी लागू करने दी अवधि गी जून 2024 तोड़ी बधाया गेआ ऐ ते सब्भनें स्मार्ट सिटियें गी तैय समें दे अंदर-अंदर अपनी परियोजनाएं गी पूरा करने दी मेद ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी परा सुना'रदे ओ। केंद्री सेह्त मंत्री मनसुख मांडविया होरें आखेआ ऐ जे भारत मैडिकल तकनीक ते मैडिकल उपकरणें दा इक बड्डा केंद्र बनने लेई पूरी चाल्ली त्यार ऐ ते एह्दा बजार 2050 तगर 50 बिलियन डालर तगर पुज्जी जाने दी मेद ऐ। अज्ज नमीं दिल्ली च इंडिया मेडिटेक एक्सपो 2023 दी शुरुआत दे मौके पर बोलदे होई उनें इस क्षेत्र च भारत आसेआ कीते गेदे कम्में दी बदौलत भारत च इस क्षेत्र दा इक नमां सूर्योदय होंदा लब्भा करदा ऐ, एह् गल्ल आखी ते भविक्ख च एह् केईं नमियें उंचाइयें गी छूह्ने लेई त्यार ऐ। अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन होरें चीन दी फौजी क्षमताएं गी बधाने आह्ले मुक्ख तकनीकी उद्योगें च अमरीकी रास पूंजी पर रोक लाने दे सरबंधै च इक कारजकारी आदेश पर दस्तखत करी दित्ते न। बाइडन होरें इस चाल्ली दे मुल्खें दी फौज, खुफिया एजेंसी, निगरानी ते साइबर आधारित क्षमताएं दे खतरे आह्ले उत्पादें ते संवेदनशील टैक्नोलोजी सरबंधी देशें दे बधदे खतरे कन्नै निब्बड़ने लेई इक राष्ट्रीय आपात प्रस्ताव दी घोशणा कीती। एह् आदेश सेमीकंडक्टर ते होर दुए लौह्के ते भलेआं लौह्के इलैक्ट्रानिकी, क्वांटम, कंप्यूटर ते आर्टिफिशियल इंटेलिजेंस एप्लीकेशन गी बनाने दे चीनी उद्यमें च रास पूंजी लाने कन्नै वेंचर कैपिटल ते निजी इक्विटी कंपनियें पर रोक लाग। अमरीकी प्रशासन नै एह् फैसला राष्ट्रीय सुरक्षा गी ध्यानै च रखदे होई लैता ऐ। पाकिस्तान दे राष्ट्रपति आरिफ अलवी होरें उत्थूं दी संसद, जिसी राष्ट्रीय असैंबली बी आखेआ जंदा ऐ, गी समें कोला पैह्लें भंग करने दी इजाजत देई दित्ती ऐ। नैशनल असैंबली गी भंग करने लेई जंदे मंगलवारें प्रधानमंत्री शहबाज शरीफ हुंदे आसेआ राष्ट्रपति होरें गी इक चिट्ठी भेजे जाने दे बाद कल चिरें रातीं उनें एह् घोशणा कीती। शहबाज शरीफ हुंदी इस गैं नै इक कम्म चलाऊ व्यवस्था कायम करने दी शुरुआत करी दित्ती ऐ। पाकिस्तान दी चुनी गेदी सरकार अपना 5 ब'रें दा संवैधानिक कार्यकाल मुकम्मल करी चुकी ऐ। आम चुनां हून 90 दिन दे अंदर-अंदर करोआने होग, यानी 3 म्हीने दे अंदर-अंदर। चुनाएं दी तरीक दी घोशणा पाकिस्तान दा निर्वाचन आयोग करोग। हाकी च भारत ने कल रातीं चेन्नई च एशियाई चैंपियंस ट्राफी दे खीरी ग्रुप राउंड मैच च पाकिस्तान गी 4-0 कन्नै हराइयै सेमीफाइनल लेई अपनी थाह्र पक्की करी लैती ऐ। भारती कप्तान हरमनप्रीत सिंह ने दो गोल कीते, जिसलै जे जुगराज सिंह ते मनदीप सिंह ने इक-इक गोल दा योगदान दित्ता। ग्रुप राउंड च जित्त दर्ज करने दे कन्नै गै भारत इस चैंपियनशिप च अजें तोड़ी हर मैच जित्तने आह्ली इक्कली टीम बनी गेआ ऐ। भारत ने अजें तोड़ी चार मैच जित्ते न ते इक मैच बरोबरी पर रेहा। कुल 13 अंकें कन्नै भारत इसलै सभनें शा उप्परले यानी पैह्ले पायदान उप्पर ऐ, जिसलै जे पाकिस्तान कल दा मैच हारने दे कन्नै गै मुकाबले चा बाह्र होई गेआ ऐ। मलेशिया ने अज्ज बडलै कोरिया गी 1-0 कन्नै हराइयै सेमीफाइनल च अपनी थाह्र बनाई लेई। सेमीफाइनल च भारत दा मुकाबला जापान कन्नै ते मलेशिया दा मुकाबला कोरिया कन्नै होग। अज्ज विश्व शेर दिवस मनाया जा'रदा ऐ। एह् ध्याड़ा शेरें दे संरक्षण ते सुरक्षा गी लेइयै लोकें च जागरूकता पैदा करने दे मकसद कन्नै हर ब'रे 10 अगस्त गी मनाया जंदा ऐ। दुनिया भरै च इस मौके बक्ख-बक्ख मुल्खें च केई चाल्ली दे जागरूकता कार्यक्रम आयोजित कीते जा करदे न। गुजरात दे सौराष्ट्र दे 10 जिलें च अज्ज विश्व शेर दिवस 8000 कोला मते स्कूलें ते कालजें च मनाया गेआ। मुक्खमंत्री भूपेंद्र पटेल होरें इस मौके पर लायन एंथम दा वर्चुअल ढंगै नै उद्घाटन कीता ते सिंह सूचना वैब पोर्टल दा बी उद्घाटन कीता। पटेल होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें लायन एट 47 अमृतकाल विजन दी शुरुआत कीती, जेह्दा उद्देश्य शेरें दे इलाकें दी सुरक्षा ते संरक्षण गी यकीनी बनाना ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज विश्व शेर दिवस दे मौके पर शुभकामनां दिंदे होई आखेआ जे कुदरत दी एह् प्रजाति अपनी शक्ति, रोह्ब ते भव्यता लेई बक्खरी ते म्हत्तवपूर्ण पंछान रखदी ऐ। अपने ट्वीट सनेह च मोदी होरें आखेआ जे एशियाई शेरें गी आसरमा देना भारत लेई इक बड्डी मान्नै आह्ली गल्ल ऐ। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ ऐ जे विरोधी धड़ें गी गरीबें दी भुक्ख दी कोई फिकर नेईं, उनेंगी ते सत्ता च औने दी भुक्ख पेई दी ऐ। ओह् इसलै सदन च अपनी सरकार खलाफ आंदे गेदे अविश्वास प्रस्ताव उप्पर होई दी चर्चा दा परता देआ करदे न। भारतीय रिजर्व बैंक ने उप्परोतली त्री बारी मुक्ख दरें च कोई बदलाव नेईं कीता ऐ। भारतीय रिजर्व बैंक ने यूपीआई पर गल्लबात दे राएं पैहे दे लैन-देन दी सुविधा शुरू करने दी पेशकश कीती ऐ। एह् प्रणाली उपभोक्ताएं गी आर्टिफिशियल इंटेलिजेंस पर आधारित गल्लबात दे राएं लैन-देन दी सुविधा देग। ते केंद्री सेह्त मंत्री मनसुख मांडविया होरें आखेआ ऐ जे भारत मैडिकल तकनीक ते मैडिकल उपकरणें दा इक बड्डा केंद्र बनने लेई पूरी चाल्ली त्यार ऐ ते एह्दा बजार 2050 तगर 50 बिलियन डालर तगर पुज्जी जाग। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।